कानवाण पुलिस जी कार्यवाई ॿुझी इतलाह ते छापो हणी ॻोठनि में वञी ग़ैरकानूनी तौरु डिवाइस मशीन हलाईंदड़ हिकु एजेंट ऐं संदसि साथी के गिरफ़्तारु कयो वियो एसएस न्यूज़ जे रिपोर्टर ग़ुलाम मुर्तज़ा ॿोहियो मुजिबि बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम तहत मुस्तरतुनि जी आयलु वज़ीफ़े जी रक़म मां मुबैना तौरु ग़ैरकानूनी चारि खां पंज हज़ार रुपिया कटौती कंदड़ डिवाइज़ एजंट नवाज़ अली वलदु मुख़्तियार अहमद पठाण ऐं साथी अमीर अली वल्दु मुमताज़ अली पठाण खे गिरफ़्तारु कयो नौशरो फ़िरोस वासी एजेंटनि खे ख़ानवण भरिसां ॻोठु दुनिया बका शाह ॿाहिरां अची रिश्वत अवज़ मुस्तरतुनि खे पैसा कढी ॾेई रहिया हुआ त पुलिस खे न पकिड़े वरितो उन मौक़े ते खानवाहण थाणे जे एस आई ऐं वॾे मुंशी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जवाबदारनि वटां हिकु डिवाइस मशीन ऐं हिकु मोबाइल फ़ोन पिणु हथु करे वरिती आहे